भाइयां नै हाथ जोड़ कर राम राम। शिव पार्वती की कथा सुणा रही हूँ एक, सुणियो भाई, सामण के महीने में सुणनी भी जरूरी होवै है। तो शिव जी महाराज थे, शिव जी महाराज तै पार्वती बोली, अक तू कुछ काम कर लिया कर। अक के काम करूँ बता, के काम करवाओगी तू, के करूँ काम? अक तू सारी दुनिया काम करै है अर तू है एक इसा जो काम नहीं करता, सारा दिन बैठा रहै है आसन लाए। अक अच्छा, हाँ, के करवाओगी बोल, के करूँ? अक के करै के, तू खेती कर ले, सारी दुनिया खेती करै है, कृष्ण भी खेती करै है, तू भी खेती कर ले। अक ठीक है, मैं भी खेती कर ल्यूँगा, फेर के करूँ बता न्यू खेती करके? अक के करै के तू, अक बैल तो म्हारै धोरै एक ए है, अक बळद तो म्हारै धोरै एक ए है। अक एक बळद है? हाँ। अक के बात होगी फेर, एक बळद है तो एक कृष्ण पै ले लिए। अक ठीक है, मैं कृष्ण पै ले ल्यूँगा। फेर कृष्ण, खेत, अर खेत भी पहले कृष्ण धोरै बो लिए, वो चल्या गया। कहण लाग्या कृष्ण जी महाराज, हाँ, अक नारायण नारायण, अक नारायण भाई, जय शिव शंकर बोल्या, ओम ओम। अच्छा, चल्या गया। कहण लाग्या कृष्ण जी, हाँ, मन्नै तेरे तै कुछ काम है। अक के काम है बता, तू के काम कहवै है? अक के काम के कहवै है, तू मन्नै अपणा एक बैल दे दे। अक एक बैल दे दूँ? हाँ, एक बैल दे दे। अक के करेगा तू मेरे एक बैल का? अक मैं तेरे एक बैल का न्यू करूँगा, मन्नै खेती करणी है। अक खेती करेगा तू? हाँ, खेती करूँगा मैं, अर मन्नै खेती करणी है। ठीक है, तू भाई खेती कर ले। अक खेती कर ल्यूँगा भाई, खेत भी तेरा होगा। अक खेत भी मेरा है? हाँ, खेत भी तेरा ही है। अक अच्छा, फेर खेत भी मेरा ही रह रहा, कोई बात नहीं, तू कर लिए जुकर करै। अक न्यू करूँ मैं, अक हाँ, तू खेत भी दे दे अर एक बैल भी दे दे। अक ठीक है। अक बोऊँ के बोल्या, बता के बोऊँ? अक तू, अक के पार्वती नै के कह्या है? अक पार्वती नै तो न्यू कह्या है, अक जा कृष्ण धोरै चल जाकर खेती कर ले। ठीक है, खेती तो कर ले। अक करूँ के? अक न्यू कह्या उसनै, उसकी शर्त है, हाँ, जो ऊपर की फसल होवैगी ना, वा ऊपर आली फसल तो बोल्या अपणी है, अर जो बोल्या वा नीचे की फसल है, वा नीचे की फसल बोल्या कृष्ण की रह जाएगी। कृष्ण घणा चालाक है, बोल्या कदे वो तेरी सारी फसल राख ले। ठीक है भाई, अक फेर के बोऊँ? अक तू न्यू कर, अक हाँ, तू आलू बो ले। आलू बो ल्यूँ? हाँ, आलू बो ले, आलू बो ल्यूँगा। ठीक, आलू बो ले, उन्नै आलू बो लिए, आलू बोए, नड़ाए, खोदे, सारा काम करया, कर करा के फेर वो कहण लाग्या, इब के करूँ, इब मैं थोड़ा आराम कर ल्यूँ, थोड़ा बोल्या मैं समाधि ला ल्यूँ थोड़े दिन खातर। अर बोल्या मन्नै भजन भी करणा जरूरी है। बोल्या ठीक है भाई, तू कर ले तू अपणा, जब तेरा जी करै जब आ जाइए। अक ठीक है, अक इतने दिन में फसल पाकेगी अर तू इतने दिन में आ जाइए। ठीक है, इतने दिन में आ जाऊँगा मैं। तो उन्नै फसल का टाइम बता दिया, 3 महीने पाछै आ जाइए। तो 3 महीने पाछै गया, गया तो आलू बड़े बड़े हो रहे, सुथरे हो रहे, ऐन मोटे मोटे पाक के, अर आल ऊपर की जो वा सारी सूख गई। कहण लाग्या, बोल्या कृष्ण, बोल्या हाँ, इब ले जा, बोल्या इब अपणी खेती नै, ले जा खेती नै। हाँ, अक या जो ऊपर ऊपर की है ना सारी खेती है तो बोल्या तेरी है, नीचे की है बोल्या मेरी है। बोल्या हाँ, या तो बात ठीक है भाई, जुकर तन्नै कही थी न्यू करूँगा। अक हाँ ठीक है, तो फेर न्यू कर भी, यो तले की तो छोड़ जा और ऊपर की ले जा। ठीक है, उन्नै बोरा भर के और उन्नै तो नंदी पै आ रह्या था, नंदी पै धर के बोरा चल पड़े उड़ै तै। जाए पाछै पार्वती धोरै गया, कहण लाग्या पार्वती तै, अक पार्वती, हाँ, मैं तो ले आया खेती करके, ले आया। हाँ ठीक है, ले आया तो इब के करेगा? अक इब के करूँगा के? बोल्या ले ले, बोल्या बोरा भर ल्या, वा तो राजी होगी, अक बोरा भर के ल्याया तो घणी कमाई करके ल्याया है। तो कहण लगी, बोल्या आलू कित सैं रे? बोल्या आलू कित सैं? के बोया था? बोल्या आलू बोए थे। बोल्या आलू हैं कित? बोल्या आलू तन्नै न्यू कही थी, तेरी शर्त होई थी, तले की खेती तो बोल्या कृष्ण की है और ऊपर की खेती मेरी है। तै आलू तो कृष्ण कै रह गए, ऊपर की खेती मैं ले आया। अक देख, मैं पहल्यां कहूँ थी, अक कृष्ण घणा चालाक है, थोड़ा चालाक कोई नहीं है। अर वो न्यूए करेगा, अर वो तले की खेती, वा सारी खेती तो तले की थी, वा तो उन्नै राख ली। इब के करूँ? अक इब के करै थी? जुकर बजा होई थी, वो न्यू करी मन्नै तो। अक ठीक है, जा फेर इबकै फेर कर ले। अक अच्छा कर ल्यूँगा, ठीक सै। अक इबकै न्यू करिए, अक हाँ। अक ऊपर की खेती तू ले आइए अर तले की खेती तू ले आइए अर ऊपर की खेती छोड़ आइए। अक या भी बात ठीक है, जुकर कहवैगी ले न्यू कर ल्यूँगा। वो अगली बाजी फिर चाल पड़्या। चाल पड़्या तो कहण लाग्या कृष्ण, अक हाँ, मैं तो ये फिर खेती करण आ लिया। खेती करण आ लिया? अक हाँ। भाई तेरे बस का तो है कोन्या, फिर भी तू कर ले। जब तू भाई पति का कहना मानना भी जरूरी होवै, पति का कहना नहीं मानने का तो भाई काम भी नहीं चालै घर में। घर में तो भाई जब काम चालेगा, जब भाई दोनों का काम चालै, ठीक भाई। तो कहण लाग्या भाई इबकै के बचा कि इबकै भाई बात उल्टी है। के उल्टी है भाई? ऊपर आली मेरी है, तला आली तेरी है। ठीक है भाई, न्यू ला ले। अक फिर के बोऊँ? अक तू इबकै भाई बाजरा बो ले, और के बोएगा? गेहूँ बो ले। बोल कौन सी चीज बोएगा? गेहूँ बो ले, चाहे बाजरा बो ले। बहू ने तो बो लिया, गेहूँ बो लिए। गेहूँ बो लिए तो सारी बैल तो ऊपर आनी थी, तले तले फूसा रहना था। तो उसने तो कुछ बाजरा बो लिया, कुछ गेहूँ बो लिए, तो ऊपर ऊपर के तो सारे गेहूँ कृष्ण ने काट लिए, वो सारी बैल तो कृष्ण की, वो तले का रह गया तूड़ा, और ऊपर का फिर बाजरा काट लिया, तले तले का फिर वो न्यार रह गया। तो वो तो भर के बोरा और चाल पड़्या फिर नंदी पे धर के, कहण लाग्या चलो। अक हाँ चाल। गया। पार्वती तो देख के फिर राजी होगी, फिर जो तो घणे ल्याया है सामान। कहण लगी, इबकै के बोया था तने? के बोया था? के गेहूँ बोए थे अर थोड़ा बाजरा बोया था। अक अच्छा, हाँ, अक ल्या फिर इब तो गेहूँ की रोटी पोवांगे रे, बाजरे का बोले खिचड़ी बनावांगे। अक हाँ ले बना ले, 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 ले। देख्या खोल के, वो बोरे में तो कुछ है कोनी, बोरे में तो ऊपर का तो बाजरा, वो तले का तो सारा बाजरे के तले हो जो ज्वार सी वा होगी न्यार, और वो गेहूँ का तूड़ा हो गया। तो कहण लगी, यू के करया तने? अक यू के करया? अक तने कहा था बाजरा बो, अक बाजरे का ले तो आज ऊपर तने बजा करी थी, मैं तो न्यू ए करया है। के करी थी? अक भी ऊपर का कृष्ण का है, नीचे का मेरा है। अक हाँ, तू मन तो न्यू ए कही थी, मैं न्यू ए कही थी, तो बोले न्यू ए है यू। अक अच्छा, अक हाँ। फिर इब के करा? अक इब के करा? इबकै और बो ले। अक इबकै और बो लूँ खाम। अक बता क्यूकर बोऊँ? अक इबकै फिर न्यू बो ले, अक भाई ऊपर की भी खेती मेरी और तले की भी मेरी, और जो बीच का है वो तेरा है। अक ठीक भाई, या भी बात ठीक है, ले इबकै और कर लेंगे काम। तो उन्हें तो जाके कहण लाग्या कृष्ण तक, भाई कृष्ण, अक हाँ, और राम राम भाई। अक राम राम। अक इब बता के करूँ? के करूँ, के खेती करूँगा? बोले मैं तो दे अपना बळद, अक ले भाई ले ले। उन्हें तो उसका भी बळद जोड़ लिया, अपना भी जोड़ लिया, वो बाह दिया। बाह पाछे कहण लाग्या भाई बोऊँ के? कहण लाग्या भाई मक्की बो दे। उन्हें तो मक्की बो दी, मक्की बो दी भाई। इबकै बोले इबकै बात अलग है। के बात है भाई? भाई ऊपर आली भी खेती मेरी और तला आली भी खेती तेरी। अक भाई या भी बात ठीक है। और बीच की जो खेती होगी वा बोले तेरी है। अक अच्छा भाई ठीक है, ला भाई बो मक्की। उन्हें तो मक्की बो दी, मक्की बोई, नलाई, खोदी, सारे काम करे, पानी दिए। वो तो बीच में इतने बड़े बड़े कुक्कड़ लाग गए उसको, तो इतने बड़े बड़े कुक्कड़, मोटे मोटे कुक्कड़ लाग गए। तो ऊपर झंडे आ गए, तले रह गया। बो के कृष्ण तै कहण लाग्या शिव जी, बोला भाई मैं जाऊँ? अक भाई जा, मन्ने समाधि लाणी है। अक ला भाई जा, ला ले, इतना आओगा इतना पाक जाएगी। वो आया, आए पाछे इतना फिर वो 3 महीने पाछे, फिर वो 3 महीने समाधि लाई, 3 महीने पाछे फिर आया, वो पाक गई। पाक के पाछे कहण लाग्या, भाई तेरी मेरी बजा थी? अक हाँ बजा थी भाई। ऊपर की भी तेरी है, तला की भी तेरी है? अक हाँ भाई, ऊपर की मेरी है, तला की भी मेरी है। या जो बीच की है ना, बोले या तेरी है। बोले हाँ भाई या ठीक है। वो बीच के सारे कुक्कड़ वहाँ सारे वो कृष्ण के रह गए। तो कहण लाग्या भाई यो तो बोले ठीक बात हुई। तो गया फिर पार्वती धोरै, पार्वती अक हाँ, अक ले लिया मैं तो। वा फिर राजी होई, कहण लाग्या इबकै के बोया था ना कि इबकै तने देख तला की भी खेती तेरी है और ऊपर की भी तेरी है, या बीच की जो है या खेती या बोले कृष्ण की है, सारा कृष्ण तै दिया आया खा। अक तीन बार कमाई कर ली तने, तीन बार जुड़वा लिया, तीन बार तेरा खेती करवा ली, अर तन तो एक बार भी एक दाना नहीं लेके आया। न्यू तो मने बेरा है तू भोला है ना, इसलिए भोला है, तू नहीं स्याणा बनता है। अरे बोला सारी खेती करे करे तू औरां ने दे दे, तू मेरे ते तो कुछ भी ना लेंदा। बता मैं के खाऊं, के करके खाऊंगी? सबके आदमी कमा के ल्यावै हैं, तू नी कमांदा जमा ए, अर कमावै है तो न्यू का न्यू दे आवै है। अक हाँ, इतनी बार में पाछै पाछै किरसन जा लिया, बाजरा भी ले रह्या, मक्की भी ले रह्या अर आलू भी ले रह्या। कहण लाग्या, ले, अक ले माता पार्वती, अक हाँ, अक ले ले ले, यो कमाई करी थी इसने तो, और ये मेरे तै दे आया। अक इब तेरे तै दे आया तो इब मैं के करूँगी इसका? इब तो तू ए राख, जब बजा ज्यूकर होई थी थारी न्यू ए करो। मन्नै न्यू तो बेरा है, यू भोला है ना, यू सही ए भोला है। अर भोला पार्वती की कथा भाई देखियो, सुणियो, मजा आवै, ज्ञान आवै, जमा बढ़िया। सबां भाइयां नै राम राम।